आग बुझनी नहीं चाहिए बस ये पे स्टार्ट करूँ लेकिन सत मगर टेंट वराय आए नाइट कैंपिंग पे यह स्टॉक सोरी सत पन यह जरूरत फिर कत गसान मंजूर सबा कत दूर ये पे 1.5 किलोमीटर यह कूत खतर डुल ग ये अगर कह डुल गो तो बिस्मिल्लाह कंड कत बड़ कंड मे तार मज खो गंट ये खसा खसा वो कत वत बस आज वारिया कल योर कम से कम 10 वह लकट यह गस नाग ये आब ना चंत्रिश जानवर खतर जाय बना यह कम लागा ये गा ठीक मे बसान पे ये मे कत चंत्रेश चमो पे हरकन मे गो वारिया टाइम निक निक कर हाँ ये लकट पीस कर पे मिक्सरस मे त्रा ग्राइंडरस मे लगा ना क्या साल तो अम सत तम वो सहल आग बुझनी नहीं चाहिए बस पे ना कह लास्ट अकिस कोनस मे शाम आज योर हेर मेहनत कर पाने पता वीडियो में कंटिन्यू रहो और देखो शरीर भाई क्या बनाने वाले हैं लाइक कमेंट शेयर फॉलो लोकन क्या मैसेज वन लोकन क्या मैसेज एंजॉय करो खुश रोजो वीडियो वो इंटरेस्ट आए लाइक फॉलो कर जरूरी कंटिन्यू रोजान वीडियो वीडियो कंटिन्यू अमे व्लॉगिंग तो यह रोजो तुम वुचा तो फॉलो करो 50K करो टारगेट बराबर सोन थोमुत टारगेट 50K तो यह गस कंप्लीट तो 100 डे थोमुत बराबर 100 डे टारगेट आज पास गो डे गोनिक दह गो यह पगह पास कंटिन्यू वीडियो लाइक शेयर बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम करो चेक कित व्यू योर जबरदस्त मज गो जल्दी बिस्मिल्लाह बरकत अल्लाह गो आप हाँ और क्या टेस्ट कर बिस्मिल्लाह नोट्स लाइट ट्राई जबरदस्त हाँ जबरदस्त फिट हाँ लगन लाइट हेलो बिस्मिल्लाह जबरदस्त आग लगने के ज़्यादा खतरे होते हैं इसलिए हमने एक जगह डिसाइड की थी कि जो पानी की जगह होगी ताकि हम आग को फिर अच्छे से बुझा पाएंगे क्योंकि आग को बुझाना बहुत ज़्यादा ज़रूरी है नार तो सेहत मंजूर सबा कित मजा मज़ के साथ ज़बरदस्त लेकिन आइन गोट गो इनकी वजह गाश इनके हैं पकनस में दिक्कत गसा तो बेम चीज़ कि लाइक कमेंट शेयर वीडियोस इन